ਯਾਰ ਮੇਰਾ ਮੁੱਠੀ ਕਲਾਸ ਪਹਿਲਾਂ ਦਿੰਦਾ ਠੀਕ ਹੈ ਫਸ ਜੇ ਹੈ ਤੋ ਆਰ ਮੈਂ ਸਕੂਲ ਅਭੀ ਮੈਂ ਆਜ ਫਸ ਜੇ ਹੀ ਹੁਆ ਸਕੂਲ ਮੈਂ ਵੀ ਕਿਉਂਕਿ ਯਾਰ ਕਿਤਨੀ ਛੁੱਟੀਆਂ ਕੇ ਬਾਅਦ ਯਾਰ ਅਸਲਾਮੁਅਲੈਕੁਮ ਕੈਸਾ ਸਭ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਸਭ ਖਾਈ ਸਭ ਮੈਂ ਅਮਨਾ ਆਪ ਦੇਖੇ ਹੀ ਰਵਲਾ ਤੋ ਜਿਸਨੇ ਹੀ ਰਵਲਾ ਪਰ ਲਾਈਕ ਐਂਡ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜਲਦੀ ਸੇ ਕਰ ਲੇ ਤੋ ਦੇਖ ਸਕਤੇ ਹੈ ਮੈਂ ਆਜ ਮੇਰੀ ਡਰੈਸ ਪੁੱਛਾ ਮੈਨੇ ਕੁਛ ਜੋ ਮੈਨੇ ਨਿਊਲੀ ਮੰਮਾ ਕਾ ਨਿਊਲੀ ਯੂਨੀਫਾਰਮ ਹੈ ਵੈਸੇ ਕਿ ਮੈਂ ਭੁੱਲ ਗਈ ਮੈਂ ਡਰੈਸ ਕਹਿ ਰਹੀ ਹੂੰ ਠੀਕ ਹੈ ਤੋ ਆਜ ਮੇਰਾ ਮਿਟਰੀ ਕਲਾਸ ਕਾ ਪਹਿਲਾ ਦਿਨ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਫਸਟ ਡੇ ਹੈ ਤੋ ਆਜ ਮੈਂ ਸਕੂਲ ਅਭੀ ਮੈਂ ਆਜ ਫਸਟ ਡੇ ਹੀ ਹੂੰ ਸਕੂਲ ਮੈਂ ਵੀ ਕਿਉਂਕਿ ਯਾਰ ਕਿਤਨੀ ਛੁੱਟੀਆਂ ਕੇ ਬਾਅਦ ਜਾ ਰਹੀ ਹੂੰ ਅਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ ਗਾਇਸ ਕਿਆ ਚੱਲ ਰਿਹਾ ਠੀਕ ਠਾਕ ਹੈ ਅੱਜ ਤਾਂ ਵਲੌਗ ਕਰਤੇ ਹਮ ਲੋ ਸਟਾਰਟ ਤੋ ਅਭੀ ਹਮ ਨੇ ਦੇਖਿਆ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਸਕੂਲ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਅੱਜ ਤਾਂ ਫਸਟ ਡੇ ਯੂਨੀਫਾਰਮ ਸਟ੍ਰੈਸਿੰਗ ਚੱਕਰੇ ਇਸ ਤੋਂ ਸਕੂਲ ਛੋੜਨੇ ਜਾ ਰਹਾ ਹੂੰ ਮੈਂ ਸਭ ਰਹਿ ਆਜ ਉੱਠੇ ਹੋਏ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਬਾਕੀ ਇਹ ਦੇਖੇ ਮੌਸਮ ਚੈੱਕ ਕਰੇ ਬੱਦਲ ਆਏ ਹੋ ਨਾ ਆਪਕੋ ਤਾਂ ਆਤੇ ਹੈ ਮੌਸਮ ਵੀ ਬਾਕੀ ਇਹ ਚੈੱਕ ਕਰੇ ਨਹੀਂ ਆਸਮਾਨ ਸਾਹਿਬ ਉੱਪਰ ਡੁੱਬ ਜੀ ਹਾਂ ਧੂਪ ਪਹਿਲਾਂ ਨਿਕਲੀ ਹੋਈ ਹੈ ਬਾਕੀ ਇਹ ਯਾਰ ਆਮਨਾ ਕੋ ਮੈਂ ਛੋੜੋ ਫਿਰ ਆਪ ਲੋਗੋ ਸੇ ਮਿਲਤੇ ਹੈ ਬਾਕੀ ਕੋਈ ਸੀਨਸ ਹੋਤੇ ਹੈ ਫਿਰ ਨਾਸਤੇ ਪੇ ਇਨਸ਼ਾ ਅੱਲਾਹ ਆਪਕੋ ਦਿਖਾਤੇ ਹੈ A few moments later ਜੀ ਵੀਵਰਸ ਅਭੀ ਆਮਨਾ ਕੋ ਹਮ ਲੈ ਆਏ ਹੈ ਔਰ ਲੈਤੇ ਸਾਥ ਹੀ ਆਮਨਾ ਆ ਚੁਕੀ ਹੈ ਔਰ ਇਹ ਦੇਖੇ ਕਿਆ ਚੱਲ ਹੈ ਠੀਕ ਹੋ ਇਨਸ਼ਾ ਠੀਕ ਹੀ ਹੂੰ ਆਮਨਾ ਐਸੇ ਕਹਤੇ ਹੈ ਸਹੀ ਬੋਲਤੇ ਹੈ ਆਜ ਆਪਕੋ ਹੋ ਗਿਆ ਕਿਆ ਵੀਲੋਗ ਆਪ ਤਾਂ ਪਹਿਲਾ ਦਿਨ ਹੈ ਸਕੂਲ ਮੈਂ ਕੈਸਾ ਰਹਾ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਬਹੁਤ ਅੱਛਾ ਰਹਾ ਵੈਰੀ ਗੁੱਡ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਵੀ ਹਮ ਲੋਗ ਯਾਰ ਜੋ ਫਰਾਈਡੇ ਹੈ ਫਰਾਈਡੇ ਕਾ ਵੀ ਯਾਨੀ ਕਿ ਜੁਮਾ ਪੜਨਾ ਹੈ ਔਰ ਜੁਮਾ ਪੜਨਾ ਤੋ ਯਾਰ ਪਤਾ ਹੈ ਆਪਕੋ ਤੋ ਸਿਆਰ ਨਾ ਹੁੰਦਾ ਸ਼ਾਇਦ ਮੈਂ ਸ਼ਾਵਰ ਲੂੰ ਨਾ ਲੂੰ ਅਭੀ ਗੈਸ ਵੀ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਗੈਸ ਯਾਰ ਨਹੀਂ ਚਲਾ ਸਕਤੇ ਔਰ ਅਭੀ ਇੱਕ ਹੋਰ ਮਸਲਾ ਇਹ ਹੈ ਯਾਰ ਮੈਂ ਅਭੀ ਐਡੀਟਿੰਗ ਕਰਦੇ ਬੈਠਾ ਹੂੰ ਫਾਲੇ ਕੋ ਆਊਂ ਔਰ ਆਮਨੇ ਕੋ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਚੱਲਿਆ ਐਡੀਟਿੰਗ ਮੈਂ ਮਸਲਾ ਹੋ ਗਿਆ ਐਡੀਟਿੰਗ ਦੁਬਾਰਾ ਸੇ ਕਰਨੀ ਪੜਨੀ ਹੈ ਆ ਦੁਬਾਰਾ ਸੇ ਆਪਕੋ ਭਾਈ ਐਡੀਟਿੰਗ ਕਰਨੀ ਤੇ ਆਮਨਾ ਜੋ ਹੈ ਆਪਣੀ ਮੰਮਾ ਕੀ ਕਿਤਾਬੇ ਦਿਖਾ ਰਹੀ ਹੈ ਔਰ ਅਭੀ ਹਮ ਲੋਗ ਵੀ ਆਮਨਾ ਸੇ ਬਾਤੇ ਕਰ ਲੇ ਕਿਤਾਬੇ ਦੇਖ ਲੇ ਉਸ ਸਭ ਪੁੱਛ ਲੇ ਉਸ ਸਭ ਪਹਿਲਾ ਦਿਨ ਕੈਸਾ ਜਾ ਸਕੂਲ ਮੈਂ ਫਿਰ ਆਪ ਸਭ ਮਿਲਤੇ ਹੈ ਔਰ ਬਾਅਦ ਮੈਂ ਹੋਰ ਬਾਤੇ ਕਰਤੇ ਹੈ Two hours later. ਜੀ ਵੀਵਰਸ ਅਲਹਮਦੁਲਿਲਾ ਜੀ ਆਪਕਾ ਭਾਈ ਜੁਮਾ ਪੜਾ ਹੈ ਆਪਕੇ ਭਾਈ ਨੇ ਸ਼ਾਵਰ ਲਿਆ ਫਿਰ ਉਹ ਕਹਤੇ ਹੈ ਕਪੜੇ ਕਹਿੰਦੇ ਸ਼ਵਾਰ ਕਮੀਜ਼ ਪਹਿਨੇ ਆਪਕੇ ਭਾਈ ਨੇ ਔਰ ਦੂਸਰੀ ਬਾਤ ਇਹ ਯਾਰ ਕੈਰੀ ਕਰਦੀ ਯਾਰ ਆਪਨੇ ਦਹਾ ਕਹਿੰਦੇ ਜਾਤੇ ਹੋਏ ਬਤਾਇਆ ਨਹੀਂ ਹੈ ਯਾਰ ਆਪਣੇ ਯਾਰ ਸਨ ਮੈਂ ਇਹ ਥਾ ਤੋ ਨਾ ਜੁਮਾ ਪੜ੍ਹਤੇ ਜਬ ਮੈਂ ਦਿਆ ਹੂੰ ਵਹਾਂ ਪਾਂਚ ਦਸ ਮਿੰਟ ਰਹਿ ਗਏ ਸਭ ਜੁਮਾ ਪੜ੍ਹਨੇ ਜਾਣੇ ਮੈਂ ਅਭੀ ਦੋ ਵੱਜ ਚੁੱਕੇ ਅਭੀ ਤੋਂ ਮੈਂ ਆਇਆ ਠੀਕ ਹੈ ਫਿਰ ਅਗਰ ਮੈਂ ਵੀਡੀਓ ਬਣਾਤਾ ਨਾ ਮਸਲਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਫਿਰ ਮੇਰਾ ਜੁਮਾ ਆ ਜਾਂਦਾ ਇਸ ਲਈ ਮੈਨੂੰ ਕਿਹਾ ਮੈਂ ਆਪਕੇ ਲਈ ਵੀਡੀਓ ਬਣਾ ਦੂੰ ਆਮਨਾ ਤਬੀਅਤ ਖਰਾਬ ਕੀ ਆਮਨਾ ਅਗਰ ਸੋ ਗਈ ਹੈ ਇਹ ਹੈ ਚਲੋ ਸਕੂਲ ਗਈ ਹੈ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਯਾ ਹਾਂ ਫਸਟ ਡੇ ਦਾ ਹਫਤੇ ਜਾਂ ਪੰਦਰਾਂ ਦਿਨ ਬਾਅਦ ਜਾਓ ਨਾ ਐਸਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਬਾਕੀ ਇਹ ਹੈ ਇਨਸ਼ਾ ਅੱਲਾ ਆਮਨਾ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਅੱਲਾ ਹੈਡ ਸੇ ਜਾਏ ਸਕੂਲ ਔਰ ਬੜਾ ਔਰ ਕੁਛ ਮਸਲੇ ਮਸਾਇਲ ਹੋਤੇ ਹੈ ਇਸ ਵਜ੍ਹਾ ਸੇ ਹਮ ਜਾ ਨਹੀਂ ਪਾਏ ਇਨਸ਼ਾ ਅੱਲਾ ਮਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੋ ਰਹੀ ਆਪ ਤੋਂ ਜਾਏ ਕੁਛ ਬ੍ਰਾਂਡ ਸੀ ਆਪ ਤੋਂ ਵੀਡੀਓ ਮੈਂ ਦਿਖਾ ਦਿੰਦੇ ਸੇਲਸ ਲੱਗ ਰਹੀ ਨਾ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਖਰਾਬ ਤੁਮ ਲੋਗੋ ਤਾਂ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਔਰ ਆਮਨਾ ਕੀ ਵੀ ਚੀਜ਼ ਲੈਣੀ ਹੈ ਬਿਸਕਿਟ ਹੀ ਲੈਣੀ ਹੈ ਔਰ ਅਭੀ ਚਿਕਨ ਓਕੇ ਡਾਈਸ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਡਾਈਸ ਚਿਕਨ ਵੀ ਲੈਣਾ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਤਬੀਅਤ ਸੁਸਤ ਹੈ ਨਾ ਇਸ ਲਈ ਅੱਜ ਨਮਕੀਨ ਚਿਕਨ ਬਣਨਾ ਹੈ ਔਰ ਚਿਕਨ ਵੀ ਲੈਣਾ ਹੈ ਹੋਰ ਕੋਈ ਲੈਣਾ ਹੈ ਹਾਂ ਚੀਜ਼ ਲੈਣੀ ਹੈ ਔਰ ਮੰਮਾ ਕੀ ਸੈਵਨ ਅਪ ਲੈਣੀ ਹੈ ਔਰ ਆਪਣੇ ਬਿਸਕਿਟ ਲੈਣੀ ਹੈ ਔਰ ਦੁੱਧ ਵੀ ਦੇਣਾ ਹੈ ਔਰ ਆਪ ਮੇਰੇ ਸਾਥ ਰਹੋ ਔਰ ਆਪ ਤੋਂ ਸਾਥ ਸਾਥ ਦਿਖਾਤੇ ਹੈ A few moments later. ਜੀ ਵੀਵਰਸ ਤੋਂ ਅਭੀ ਆ ਕੇ ਭਈ ਯਾਰ ਤੋ ਸੋਦਾ ਵਗੈਰਾ ਲੈ ਆਏ ਆਪਕੋ ਸੀਨ ਦਿਖਾਏ ਹੈ ਓਕੇ ਠੀਕ ਹੈ ਔਰ ਅਭੀ ਹਮ ਲੋਗ
ये देखिए बिस्तर किधर है मेरे अंदर है अंदर ये बिस्तर दूध पड़ा और मम्मा भी बनाती है और अजानें भी अभी हो चुकी हैं इंशाल्लाह और 5-6 दिन का रोज़ा भी इस टाइम खुला करेगा हमारा तो हमारा क्या हम सबका रोज़ा खुल कर रहेगा तो जो हमें देख रहे हैं ठीक है और इंशाल्लाह ऐसे ही रमज़ान प्यारा आने वाला है बस और दूसरी बात ये अभी नमाज वगैरह अदा कर लें फिर आपसे मिलते हैं हाँ जी 550 में फिर आपसे मिलते हैं क्योंकि नमाज पहले है फिर बाकी बातें बात करते हैं साथ बिस्तर चाय खाते हैं जी व्यूअर्स तो अभी हम लोग यार बिस्तर खाने लगे हैं चाय हमारी आ चुकी है मम्मा ने चाय नहीं पीनी मम्मा ने 7-Up पी थी तो मम्मा ने कहा मैं चाय नहीं पीनी मम्मा ये आमना का एंडी बिस्तर है ये मेरा सुपर बिस्तर है और ये देखिए टेस्टी सी चाय आ चुकी है हमारी हाँ आमना का कप और ये मेरा कप है और दिखाते हैं ये हमारा जो है बिस्तर आ चुका है और आते हो बिस्मिल्लाह हम बैठ के खाते हैं ठीक है और मेरा कहते हैं गला भी थोड़ा बैठा पड़ा तो बाकी थोड़ी बहुत हवा थोड़े हांसी भर आती रहती है और ये आमना का बिस्तर आ चुका है आमना आ चुकी है आमना ने आमना की तबीयत खराब थी आमना अभी हाँ शेयर भी लाजमी से वीडियो को करिएगा और मेरे लिए आते हैं चैनल सब्सक्राइबर लाइक और शेयर लाजमी से करना क्योंकि ऐसे मेरे जो वीडियो का नोटिफिकेशन है वो मिलता रहे इंशाल्लाह अभी अब पापा आते हैं पापा आले फिर आपसे मिलते हैं और आप तो दहाते हैं फिर हम बातें करते हैं फिर आपसे मिलते हैं जी मेम्बर तो अभी यार हमारे जो है पापा आ चुके हैं पापा बैठे हुए हैं और टीवी देख रहे हैं और हम लोग यार तो मम्मा सादा ये देखे नमकीन माशाल्लाह नमकीन सादा बनाया है टेस्टी था फूल सा और रोटियां भी आज बाहर से लेके आए हैं ठीक है और ये पानी रखा हुआ है जी व्यूअर्स तो यार अभी मम्मा पापा ये हैं मम्मा की पट्टी करवाने गई हैं मम्मा अपनी पट्टी करवाने पापा पट्टी करवाने लेके गए हैं और आमना यहाँ पे कर रही है काम जैसे ही बाइक निकाल लगा एक बैड न्यूज़ मुझे दिखाते हैं आज तो बैड न्यूज़ क्या है यार इसलिए आगे लकड़ रखी हुई है और तुम लोग कह चले यार बैड न्यूज़ ये ये सारा कट्टा मिली और वो रेत है ना वो रेत पाँव बच्चे पाँव से उछालते साथ लाट है ना वो इधर ले आ रहे थे रेत ये सारी रेत वो जो है ना इधर आ गई थी वो समझिए यानी कि जो लाट है लाट थोड़ी रेत पड़ी है वो सारी रेत इधर ले आए थे वो सारा कट्टा मिली और मैं पापा ने पानी डाला ना फिर आप बाइक नहीं अंदर लगा सकते पिछली बार भी दो बार बारिश में बाइक ऐसे ऐसे करके अंदर ले गया सीरियस ठीक है मजाक नहीं करा मैंने पापा ने पानी डाला मोटर से स्लिप कर दी आपने आगे पढ़ना मैंने ना पेपर पकड़ देना वो मिट्टी वो रेत वगैरह साइड भी काट दी पाँव हाथ धोए और ये ऐसे बच्चे काट रहे हैं काम आजकल तो कितना ऐसे मसला होता है क्योंकि जो हाथ पाँव धोए कहते हैं फ्रेश हो मैंने कहा आपको दहाए तो ये हाल है इतने इतने रोड़े डाले वो भी साइड भी नहीं है क्योंकि बाइक पता नहीं पेंचर होती है कहते हैं मुझे लगता है पेंचर हो जाती है इसलिए साइड पे तो नहीं आते आते बाकी कोई रह गया तो मसला हो जाना बाकी ऐसे हमारे मेन भी गाड़ लेने ना फ़ायदा भी है नुकसान भी है बच्चे तंग बच्चे दरवाज़ा लगा खड़े चले जाते हैं हमें पता होता यार हमारा इस टाइम कोई नहीं आता तो इसलिए हम लोग दरवाज़ा नहीं खोलते भला अगर हाँ अगर कोई अपना होएगा वो दोबारा हो जाए तो फिर हम समझ आते हैं ये हमारा अपना ही है या कोई आया है तो दरवाज़ा खोलते जी मैं बस तो आज का व्लॉग करूँ मैं यही पहन दी आज का व्लॉग करूँ मैं यही पहन मुझे व्लॉग मिलते हैं ऐसे ही नेक्स्ट व्लॉग में ओके अल्लाह हाफिज़